नमस्कार। अपने देख रहल बानी DD1 कॉमेडी न्यूज। हम अपने ही लोगन के प्रिय दोस्त धीरेन्द्र चौरसिया अपने लोगन के हंसे और हंसावे खातिर आज हमनी के आ गई बानी सब। चलिए शुरू कर जाओ आज के कॉमेडी शो के। आज के कॉमेडी शो में रहल बा जाड़ के मौसम। जाड़ के मौसम पर आज के कॉमेडी बनावल गेल बा। जाड़ के मौसम में शायद बहुत कम लोग हुई कि आगी ना तपैत हुई। अधिकांश लोग अपने के आगी तब्बे करेला। केहू पूरा फूक के तापेला, केहू कूट फूक के तापेला, केहू हीटर बार के तापेला, मगर अपने के आगी तब्बे करेला। जब अपने आगी लम बढ़ जाए तो शायद अपने के बिना फूकले अपने गुजाइश ना हुई। तेका तेका अपने के आगी में अपने के फूकबे करम। वैसे ही बहुत साथी लोग बैठ के आगी तपैत रहे। वही में एगो भाई अगिया में निहुर के फूकता, कहता फू तलो ओकरा पदास हो गए, कहता भोए, कहता फू, प्यार से कहता भोए। अब वो लोग बहुत साथी लोग आगे तपैत रहे। अब वो सुन के आगे ताए वाला भाई लोग तेरा साइड लागे। अब फूके वाला भाई वो फूके के जोड़ में रहे। अब फूक के जब उन्हें उठा था तो सब लोग ना रहे, सब साइड लागे रहे। ये देख के भाई के लाज लागे लगे, शर्म आ गया। अब भाई लवे लागल घुस के का कहलक वो से चल गए। अच्छा लगा हो लाइक शेयर सब्सक्राइब कर दे। आज के